हेलो दोस्तों, आज मूं सुबह सुबह परो जाऊं मारी दुकान पे। अठे सब अतरी गाड़ियां मने काढणी है, अतरी गाड़ियां बाने काढन पछे मूं बाने देखूं तो एक कनी वंदोली भी निकली री ही, वंदोली ही या खेतपाल पूजी रा, कई पतो नी। पछे मारो काम वे जावे अठू तो पछे मूं जाऊं दिन में आपणे घरे रोटी वोटी खाई लूं और घर रे पाछे परो जाऊं तो पाछे जाऊं तो मने डुग्गू और जुग्गू दिख जावे। और ये दोई भी कई पतो कई बातां कर रहा हा बेठा बेठा, मूं अने पूछूं पर यो बतावे भी नी। पछे मूं थोड़ो आगे जाऊं तो आपणी दोई गायां भी दिख जावे, तो पीली मने देखी री कि अबे मारे खावा रो लाई। तो पछे मूं खेत में परो जाऊं धान बतड़वा, तो आपणे धान अबे डायरेक्ट उखाड़नो है, काटनो नी है, क्योंकि अबे दूसरी फसल भी उगाणी पड़े अणी वास्ते। तो यो काम करवा लग जाऊं तो मूं दो तीन भारा अठू उखाड़ दूं, बेठो बेठो वेस काम करूं, थोड़ो तावड़ो भी लागे और तपे भी है। यो काम मारो वेवा बाद पछे मूं जाऊं गाड़ी ले लूं हाथ में और जाऊं सवारी लेन आपणे घूमवा वास्ते। तो पछे आई जाऊं अठे ई मित्र पे, राजू भैया रे, तो ई मित्र पे थोड़ो काम हो गई तो वो भी काम निपटाई दां। पछे आई जावां, हांज भी वे जावे तो खेलवा वास्ते आई जाऊं अठे, तो हुको टकलो मल जावे पहला पहला अठे। पछे विकासो बंडी भी अठे हो, तो एक खिलाड़ी बानो और बुलायो, खेलवा वास्ते कम पड़ी रहा, तो यो एक और आयो है। पछे वे जावे व्लॉग खत्म और मला काल रा व्लॉग में।